अॻिते परीक्षित मोक्ष थियो। जनमे जे उन्हनि जो जेको पुट हुयो उनखे गुस्सो आयो, उन सर्प सत्र कयो, सभु नांग हवन में जलण लॻा किरी करे। तक्षक राजा इंद्र जे शरण में वियो, ब्राह्मणनि खे चयो जनमे जय महाराज तव्हां मंत्र पढ़ो, राजा इंद्र सहित अची किरे। हाणे राजा इंद्र जो सिंहासन हिलण लॻो। तॾहिं भगवान सम्झायो ब्रह्मा जी, हुननि जा गुरु जेके बृहस्पति महाराज, जनमे जय महाराज के आस्तिक ऋषि आहे हिकिड़ा, उन्हनि सम्झायो। उन जे चवण ते तुरंत वञी सर्प सत्र बंदि कयूं आस्तिक महाराज जे चवण ते, ऐं उहो सत्संग सत्र करे छॾियऊं हुते। हाणे बि चवंदा आहिनि कोई आस्तिक लिखे न घर में, उनजे घर नांग अगरि अची विया त नुक़सान न कंदा। आस्तिक मुनि उन्हनि सर्प सत्र बंदि कयो, उन्हनि खे वरदान मिलियो। बोलो वृंदावन बिहारी लाल की।